साल कितना कुश्ती करबे। चल चल के ताश खेलल जाओ। जबे कि नहीं हसे का चाहत रिस तोरे खनी खा के भूल जाई भाग डाली साला रोमगा हमरा के बॉडी बना के मरले बा हम मारेम जो यहां से भाग बुरी मारे खातिर बॉडी बनावला के का जरूरत बा। चल यही तिया मिल के पीट दिया। हम बॉडी बनाएम आ मारे मोकरा के खाली हिले खान कोइला से बॉडी ना बनेला। ओकरा खातिर खाहू के पड़ी, खइबे तबे बॉडी बनी। सबसे ज्यादा ताकत ऐठा में होला आ 1 महीना ऐठा खा लेबे नु एकदम तोर बॉडी फूल जाई। हमरो के ते कुछ ना समझबे। तरी से नोख दो पानी भइल बा चल चल के मार दियो जाओ चल ठीक बा चल चल। ऐठा क्या होता है और इसका गाछ कहाँ होता है कि तुम लोग ओबरा से दोनों आदमी ये बिनने के बात कर रहे हो। ये कहाँ के बनवा गड़ा भाई ऐठा के गाछ पे फरा होता है कहीं दूसरा दुनिया से निकल लूं ना यार ये हमरा फुआ के लइका ह मुंबई रहेला एकरा कुछ नहीं के पता। क्या पानी में मिलेला सन और ओकरा के फोड़ के पक्का के खाई जाला। ऐठा फोड़ के क्यों खाया जाता है हम लोग ऐसे ही खाएंगे। खा ले बेटे नहीं खा ले चौन का बेटा खा ले खिसियो मत यार ओकरा नहीं के पता। ओकरा के साथे लेते चले के वो आज देख ली। हाँ तो हम भी चलूंगा ऐठा देखने के लिए। चलो मादारी होवे देख लियो। लक्की भाई ऐठा कैसा दिखता है। काला होला आ गोल होला। ओ लक्की भैया ओ रहा ऐठा रे बुरी एकरा कहां से धक लिया भाई रे सूखल गोबर देख के कहत कि ऐठा कजो कहते लेकिन कि खड़े खा जाए खा जा उठा के। रुक रे ते हगल खइबे ई भैंस के गोबर ह ऐठा ना ह। ओ पी एकरा के घरे भेज दे ना तो यही पानी में कूद के मर जा ना तो कह दे कि चुपचाप रहो। अरे कृष्णा हो दे एगो बिल लौकत आवे ओमे केकरा होइए सो हाथ डाल के पकड़ना। हमार हाथ देखो तेरी मोट बा। ना बुद्धू मत पड़ावा हां अब कोई वो बिलिया में सांप होई तो सब काम हो जाई हमार। ऐठा के चक्कर में केकरा ना बिने हमरा ऐठा अच्छा लागेला। तू लगा बजा। अब ये केकरा का होता है। अरे जरा अंगनी चला जान ओपी तारा फूफा के लेके आजे भाई लगाओ तकरा कुछ पता नहीं के ओपी चुपचाप रहबे कि ना। ई हवा संग था एकरा के बिना फोड़ले छी इसे तो मैं कभी नहीं खाऊंगा। यार जी खा लो हमने के दुनिया में बिन के लिए क्या होता नहीं सुन। बाकी यार खोर गड़ल बा कुछ नहीं के कटले। चल है ना चल। यह कितना घास है यार। रे यार लागत तो अपनी के धानवा ये उखाड़ा था। ठीक है तरी भाई हमरो लागत है ऐसा ही गाय खाती ले जाता भाई उखाड़ के। चल चल अब बुझाता ओकरा कोनो मारता। अरे चले के पीटा जाए थे बड़ी ओपी करता जला डीपी लाके ओकर फोटो नहीं चले ना चलल जाई।